Subscribe now and press the bell icon. Never miss an update. और पसे नेक्स्ट कमांड चली अगम सरे जनाब merge cells. Merge mean combine the selected cell into one cell. डील सुना यो से कवल और दाहरीन यो सेल जोड़ावल आगे ता परमंगा कम कमांड इस्तेमालो merge cells. Like for example तासो यो टेबल के रिजल्ट शीट तैयार है. टेबल जोड़े खुद रिजल्ट शीट द पारा नो आगे दा परता उसका है आगे दा परता सो merge cells इस्तेमाल है ना तरीका दा सिरा चिकम जे के तासो हेडिंग लगावे निजब बिल्कुल पटवा बने लागू न दाजे सले को मदासी औदे जन जालम जनाब merge cell तरसो पर दा स्टील सले कड़ी ने भी अगा वन सेल ता नाराजी न जे merge cells बने के लिए कम तासो करे से यो टेबल जोड़ शो लाइक फॉर एग्जांपल लेके लिखा रजिस्ट्रेशन नंबर दलदली कमा student name दलदली कमा if name दलदली कम of 10 marks दलदली कम total mark दलदली कम for example percentage और दिसे की जली कमा reason दगा शांति पदिसे की जली कम लीकल चिकोमा जे मतलब की जली कम for example दलदली कमा result sheet जेम दाली कर ले बिल्कुल पसंद रबाने से लाशी ना दा कम लीगल चिमाओ बल नुज़ बदा सलेकम द्वारा औदे से गिज़दा कमांड इस्तेमाल का अलाइन सेंटर नु बिल्कुल बद पसंद रबाने राशी ना कज़ा गौड़ नदी साइज याद कम राइट पगले कम दिसे की दा मेनी टूल बार राजी या दल तक तासु राशे पदिसे की राशे साइज वाला याद के ना बोल देखा और यो स्टाइल वाला वर्क एलिफेंट यो स्टाइल ली दैट इज जबरदस्त स्टाइल ली दो गुरे तासु कलग मामूली साइज पके ज्यादा है नो बिल्कुल कोले शे एंटर सरकी की साइज ज्यादा की दा बिया सेलेक्ट कवे दल दे डिजाइन था लेआउट था और पदे के बिया संत के इंतखाब होए दल पेश है पदे बानी कलर हम और कोले शे जबरदस्त बैकग्राउंड कलर और कोले शे द कम जेना दल दराश डिजाइन वाला कलर और के डिजाइन टिशू जी देखिए तासो बिया एंट्री हम कोले शेयर नमूना और कोलो दा रिजल्ट शीट तैयार और उसो पे पेश होय नो दा के मकसद दा पर मंगा बिया दा कमांड इस्तेमाल और पसी लेआउट के नेक्स्ट कमांड इज स्प्लिट सेल स्प्लिट द सिलेक्टेड सेल इनटू मल्टीपल न्यू सेल्स स्प्लिट मतलब तकसीमावल यानी नूर बेलावल सेल ना पे सेल के फॉर एग्जांपल जैसे कि कला मंगा दसे कुछ कला सर्टिफिकेट फॉर्म जोड़ो ना सर्टिफिकेट फॉर्म दा सीवी जो का सर्टिफिकेट अली नो अगना मख के मंग यो फॉर्म रिकॉर्ड होंदे वरकू तो दासो का क्या सर्टिफिकेट फॉर्म फिल का लुत लेकिन नुम रागली to write your name here write your name and block दामे सुली बस राइट name here and block later ना देखिए दसी हुई ची मतलब द ए दा पर पकिस्तान ला खाना जोड़े हुए द बी दा पर पकिस्तान ला द सी दा पर जान ला आगे दा पर मंगा ब्लॉक लेटर इस्तेमाल हो तरीका दा सिरा मंग बरा शु यो टेबल पे यो कॉलम वाला वाखलू दा बसलिकू और दिसे के बरा शु लेआउट ता पदे के मंग वाला स्प्लिट सेल पदे के सो कॉलम न जोड़ो फॉर एग्जांपल यो नुम की दिश जेरा शेल करेक्टर है भी नो 20 वाला वर्क बिल्कुल लगा दल की बिया मंगली को जनाब हां दा सतवड़ी ले खान वली खसान परेगा खान वली से फॉर्मेट चेंज हुए के एच हां द सेलेक्ट कम दिसे के कमांड आन शेवे दे दगा वाला कमांड दे आगा सब्सक्रिप्ट वाला ना दाखिल के एच जान लिखू ए जान लिखू खान जान लिखू खान चिकम जगह स्पेस लाजिम मनफी अलामत इस्तेमाल को ना वली बस देखा नुमंगा चिबिया दरा नुम लिखो न बिल्कुल ए टू जी मुकम्मल कंप्लीटली मुंतसिल की राजी
کله کله موبایل نمبر د پر موږ د استعمالو د سپلیټ سیل کمانډ نه فار ایگزامپل لګي ځلی کوم موبایل نمبر نو موبایل نمبر کې زما 200 کریکټرز وی لاس نو یو لاس په واخلم ها 11 زګه اخلم چې یو پکې منفي د پاره پکې یو کالم با اضافي شي لګي زور کوم 11 اور اوکے نه پس فار ایگزامپل یو نمبر دی 077 جی وی کا سلور وی دا 3 وی نو منفي علامات نو 1 2 3 دې کې لګي اور څنګه چې لګي په دې کې موبایل نمبر بیا صحیح طریقې سره نو دې لپاره موږ سکو دغه کمانډ استعمالو سپلیټ سیل نیکسٹ کمانډ موږ سره دی سپلیټ ټیبل سپلیټ ټیبل او سیل کې ګور ډیر زیات فرق دی سپلیټ سیل ته څه کوي ته مو چې it is used to create multiple cell and one column یو columns کې دنه multiple cells جوړول or split table से की split the table into two tables ini dita the table दो parts होगी तकसीम हुई ना like for example दिल लगे तो मोबाइल नंबर लिख लग गया है दिसे के दिन दा यो नंबर लिख दा कॉपी को कंट्रोल सी for example देते किताबल नंबर लिखो सही शो जी कंट्रोल वी ओ तब सेलेक्ट कंट्रोल वी दिल लगी मिसाल दा सेलेक्ट दिल लगे बल नंबर लिखो दिलते में बल नंबर लिखो زم जो दा زان زال راشي ना لکه دا نمبر خو ځان ځاله پکار دی کنه نو زه به څو کوم دلته کې بکلی کو کوم هغه را پر سپلیټ ټیبل بس دلته کې کلیک کول لاندې یو سپلیټ ټیبل هغه دا پر دا کمانډ نه استعمال نشي نو کوم مثال موږ سره ډاډه دا سی وی چې غواړو چې ځان ځاله دی راشي ځان ځاله سلز کې ځان ځاله خانم کې دا په دا طریقې استعمالو پوه شئ په دې باندې نیکسٹ کمانډ موږ سره دی جناب auto fit AutoFit یو داسې کمانډ automatically resize the column weight based on the size of the text and دا یو کمانډ داسې چې کله تاسو دی ریسایزینګ د پر استعمال دی نو کله تاسو ټیبل انسرټ کو دلته ټیبل ته وراتلې انسرټ ټیبل باندې کلیک کول نو دې ځکه ودا کمانډ راتل چې fix column weight AutoFit to windows یا AutoFit to curtains نو دا خو به تاسو چې ټیبل انسرټ کول دا وراتل که مثال موږ مخکې ټیبل جوړ کړی او وروسته به سایز اپلای کو بیا به سره ټیبل موږ مخکې جوړ کړی دی او ریسایز کو یې وروسته غواړو چې د وینډو مطابق راشي غواړو چې د لیکلو مطابق دغه ټیبل فټ شي هغه د لپاره بیا سکو نو هغه د لپاره موږ مجبور یو چې څوک دغه کمانډ استعمال کو ډیزاین لیاوټ کې AutoFit کمانډ استعمال او ذهن ته خبر را لګنه ځکه ته خو ټیبل انسرټ کې نو هغه ټیبل سایز سپیسیفای کول شي تر اوسه کوم کولای شي ته دې کمانډ په مدد سره نو زه کولای شم چې AutoFit to windows واخلم AutoFit to curtains واخلم AutoFit to windows واخلم ځکه دې لپاره لږ سایز ډیر زیات سایز راشي نو غواړم چې لږ ریکورډ راشي ځکه موږ نه به فارم یا دغه کې به ځای کم دي سي نه دغه مقصد لپاره موږ استعمال نور هغه کمانډ تاسو مخکې مېری چې د وینډو مطابق ته راشي د لیکلو مطابق ته راشي فکس کولم ویډ مطلب داري چې کله تاسو یو نمبر لیکي چې کولم نه زیاتېږي نو هغه لپاره تاسو کولای شئ فکس ډے والے فکس چې فکس ډے کې او نمبر تاسو لیکي نو دغه کېږي باندې ایکسټند کېږي باندې لکه لاندې ورځي دې شوي او صرف دغه لوجیک پکې دي نور پدې کې هیڅ داسې کمانډ نشته نو تاسو به پوهیږئ ځکه مخکې الریډي شوی دي ځنه جناب د یو ټیبل هایټ زیاتول نه د یو رو یا د ټیبل هایټ زیاتول یا کمول دا هغه د پر موږ د استعمالونه یا دا شان ویټ کمول یا زیاتول چې کم سلیکټډ سیل دی موږ سره موږ د هغه ویټ یا هایټ زیاتول شي لکه فار ایگزامپل دا ټیبل لې زه غواړم دا لګ ریسایز کم نه د ځنه ز سایز کمول شي یا زیاتول شي هایټ ویټم کمولشن وی به دې دا سره راځي ها نو دا سم کای کنټرول زد بل پدې کې نیکسٹ کمانډ چې دی هغه تاسو کوم فار ایگزامپل تاسو یو ټیبل جوړوي دلته او تاسو یو رولا یا یو کالم لا سایز کم یا زیات کو نه وړ چې دا کالمونه دا کم کالم چې ما سایز جوړ کوم چې پدې سایز دی راوړم راشي دا به سلیکټ دې ته به راشم جناب لیاوټ دا او پدې کې به زرم ډیسټریبیوټ کالمز نو ګوره یا خو هغه سایز چې دې سکیږي هغه ایونت شي برابر شي وسره لکه فار ایگزامپل دا کالم تر کوټه کو دومره در کوټه کړي دی وړ چې نور کالمونو په شان راشي نه دغه به سلیکټ ډیسټریبیوټ کالم والا واپس پرې سایز شي نو څونه چې نور سایز هغه شکل ته وړي کله کله دا سکیږي چې دې شکل ته هم راتلی شي لکه فار ایگزامپل تاسو دې سایډ نه سلیکشن دا سه واشته
او دا سره ډیسټریبیوټ کالمز نو کله کله دا چې دغه سایز دغه کم کلم نه چې موږ سایز ریکورډ کړو دغه سایز په نورو باندې اپلای شي دا ذهن کې لکه ریاست ده دا څنګه فار ایگزامپل یو رول تاسو سایز سپیسیفای کې زیات کې ورته نه او بیا دا سره کې وړه چې برابر دي شي ایونت دي شي به طریقې سره بلک سلیکشن له نو بهر سلیکټ کوي نه په زیات سلیکټ کوي نه کم چې یو شان برابر راشي بیا بل دا کمانډ کار کې ډیسټریبیوټ روز ایونلی پېښه په دی باندې نو هغه سایز دي هغه ایونت کې برابر شي ایونت کېږي ښا بل نیکسټ کمانډ چې موږ سره الاینمنت دی تاسو په تیر ډاکومنٹ کې تاسو ته مو کو چې دغه لیکل په کوم ځای کې پکار دي نه د الاینمنت ګولې چې دا لیفت سایډ ته راشي رائټ سایډ ته راشي نه لیفت رائټ ډیزاین تاسو کله سنځ نه ټاپ ته دی باټم ته دی نه نو دا ټول تاسو کولای شي ټیکسټ الاینمنت ټیکسټ ډایرکشن ډیزاین دا چینج کول شي مثال غوړې داسې راشي بازي موږ داسې کوو چې یو ټیبل جوړ کو نه فار ایگزامپل دا ټیبل موږ جوړ کړی او دغه کې موږ دا فرست کالم مرج کو څنګه مرج کو دلته راشو دا سلیکټ کو مرسل کو په دې کې فار ایگزامپل زولي کما چیرې جنوري نه چې جنوري زولي کم د سایز غټوم کنټرول شیفټ ګریټر دین کنټرول بی کنټرول شیفټ اف دا د فونټ شارټکټ دی نه کنټرول شیفټ اف دلته نه فونټ سټایل زور کوم 11 اوکې او زه غواړم چې دا نه دغه داسې ورټیکل شکل کې راشي نه هوريزونټل کې نه نو هغه د پروټیکټ ډایرکشن زه چینج کولای شم دا ګوره بیا سنټر تم روډې شم دغه شان زه کولای شم چې جنوري ریکارډ د پرځانه ټیبل جوړ کړم فبرवरी د پرځانه جوړ کړم مارچ د پرځانه جوړ کړم څونه زبردست کمانډ کولای بشه بل کمانډ موږ سره جناب سیل مارجن د یو سیل چې کومه مارجن دی یعنی کم سایز دی دا زیاتول یا کمول فار ایگزامپل دلته راځل لازم سیل مارجن باندې کلیک د دې ټاپ اندازا فار ایگزامپل 1 انچ دی دلته زم چې دا دی 1 انچ تاسو ګور دا هر یو سیل چې دی په ټیبل کې چې کوم یو سیل نو هغه ټول 1 انچ ته برابر شو کنټرول زد میګل چې دا سینې دی پکا سره به د کوم خدا سو کینا تاسو کومه سایز لیفت سایډ نام کومول شي چې لیفت سایډ ته اندازه دوه وی رائټ سایډ ته دوه وی الاو سپیس بټوین سیلز په هر یو سیل کې ته یو سپیس جوړاول شي نه لکه 0.1 تقریبا سمثینګ سپیس دس کله اوکې کوم تاسو ګور لکه یو سپیس جوړ شوی کنټرول ویل بٹن سره زوم ان او زوم آؤٹ شارټکټ دی تاسو ګور دی د سیلونو کې یو سپیس جوړ شو اصل کې دا یو بل نه بیل تاسو ته یو ډبل لاین کاری تاسو ته لاین نه ډبل کاری دا یو بل نه غوري بیل لیکه لکه دلته چې زرا شم دغه کې سایز لګ زیات کم تاسو اوس پته لګي تاسو غوړې تاسو اوس په پیښ وګ نه دا سیرونه یو بل نسل کې پیل لی تاسو کولای شئ چې خو زبردست طریقې سره کلر وغیرہ دې تاسو ورکه فار ایگزامپل تاسو کلر ورکوي نه شي نه کلر ورکوي کنټرول سلیکټ کړئ ته کلر ورکوي دا وری یو سیل ته تاسو یو کلر ورکول شي فار ایگزامپل ته ځان لا کلر ورکوي د ځان لا کلر ورکوي دا سیم کلر تاسو اپلای کوئ تاسو بیا کولای شئ په خپل باندې کا اصل یې کوي کلر ورته ورکوي نو خو زبردست سټایل هم ته دی کې جوړیږي ښه زبردست ډیزاینینګ دغه شان دی په دې کې بل یو کمانډ دی سارټ کمانډ ته وګورئ چې سارټ کمانډ څه کار کوي آسان کمانډ دی جناب فار ایگزامپل تاسو یو ټیبل جوړ کړی دی name program office या सीरी नंबर को या ऐसे कुछ है सीरी नंबर से प्रोग्राम फीस सीरी नंबर 1 प्रोग्राम से दे वर्ड दे किसी मिसाल दूंगा दे लाशात सीरी नंबर 2 एक्सेल दे किसी दूंगा दे For example, series number 3 the award day, इसी दोनों दे series number 4 program चले आगा PowerPoint दे series number 5 दगा शांता सुली के पकी access दे
एक्सेस पर दल्ता क्यों लिखूं दा एक्सेस 2007 दे और दल्ता की मिसाल वर्ड या एक्सेल 2007 दे दल्ता वर्ड चली आगा 2003 दे फॉर एग्जांपल दल्ता एक्सेल चली 2003 दे उसका तो देखो डेटा तो गोरे जमुंगा डेटा यो अनऑर्डर फॉर्म की था ना लाइक अ वर्ड यूज दे एक्सेल बल से दे सही है जी मंग वाडो चेरा वर्ड प्रोग्राम न जानता छी दे एक्सेल प्रोग्राम जानता छी तो आगे दा पर मंग सको दल्ता के लेआउट के 60 कमांड इस्तेमाल 60 बने से लेको या सा देख ले 60 कमांड कह रही है कि दा हेड रो चेक जरूर लगाए ताव से चेरा स्टार्टिंग पस कवेगा ना तो स्टार्टिंग मंग पस को प्रोग्राम माने को या सादे चिकला प्रोग्राम माने स्टार्टिंग की नो पटोल हर से स्टार्टिंग की या सीरियल नंबर में उसरा स्टार्ट की तासो गोरे खा जो के कोमा ओके ना पस तासो गोरे उस एक्सेस जानता शो गोरा एक्सेल जानता शो दल एक्सेल जानता शो पावरपॉइंट जानता शो वर्ड जानता शो वर्ड यो तरतीब तेरा वस्तल खुदे जगे दा मसला राला ची 5 बरलाडो 2 लांद्रा 6 बपसिरा 4 बपसि 3 ऐसे बोलता तरतीब तेरा नमंग बा हमेशा कोशिश दागो चिकला दा नंबर इस्तेमाल दास्ता मख की मेरी चिदा नंबर बा है चरी मंगा पर टेबल के ने इस्तेमाल हो सके दा मसले जोड़ेगी नमंगा चिकलम नंबर इस्तेमाल बा आठो नंबर इस्तेमाल ना आठो नंबर वे इस्तेमाल दा नंबर वे इस्तेमाल कला छि मंगो स्टार्टिंग को दिल दनम कुलिशु दगोरे अगर कमांड एकम चिदा सो इकड़ो 60 कमांड इस लकेलम चरा हेडर रो समा पर टेबल के हेडर रिश्ता नो जका प्रोग्राम ऑफिस डालो कजदा के वाखलमा नो हेडर रो नो दी मतलब दर से जमा पर दे टेबल की करना हिस किस्म हेडिंग दिशता नो जमन पर टेबल के स्टा करना हेडर रो वाखलू मतलब के बोलो प्रोग्राम और जस्ट असेंडिंग ऑर्डर असेंडिंग मतलब तो तरतीब तरह वाला ओके ना बस गोरा का हर से तरतीब बानी मिशी ना एक्सेस एक्सेल दल लगी दा नंबर से दे मगा शाल फ्रीज और आड़ी जगह दा उल्टा की ना ऑटो नंबर दा ऑटोमेटिक नंबर दे सरा पला न दा की के दा स्टार्ट कमांड शुबल पदे की मंग सर दे हेडर रो रिपीट असल की दा से कमांड एक लज दासो लीगल टेबल के ज्यादा वे ना मिसाल दासो दा लीगल कवे और बल पेज तराशे और पदे की मेंट्री तासो मगा शान कड़ी नो बबल पेज के खपत न लगी करना चला दे हेडर सरी हेडिंग सरी नो कम चे दे हेडिंग्स दी जेम चला दा पर हर पेज बाने राशि नो हागेदा पर बेदल लगी मंगा यो कमांड इस्तेमाल जनाब हेडर रो रिपीट तो हेडर बमंगा मंगा हेडर के उधरी गु या वैसा ले कोद खबरी जिकला हेडर के वलाड नो मंगा दा हेडर रो कमांड कूल इशू वो का मिसाल हेडर न सब हार उधरी गम नो आया वसदा कोलेश ज़पदे हेडर वानो द्रेगमा और देसे के सदा कमांड कुम से हेडर रो रिपीट उस्ता सुलान ने गोरे खपला रिपीट की ना दल कमरा लो के मिसाल तासो टैब बटन माने क्लिक किया ना टैब बटन सदा समझ टेबल एक्सटेंड की उस बल पेज तलाट ऑटोमेटिक बल पेज की हमना हेडिंग राजी सीरियल नंबर प्रोग्राम फीस बल ते पेज से बल की हम राजी नो बार बार द लिखल नम क्लास से विकल जान जल फ्रेंड के नला मुश्किल बने बल जनाब पदे के कमांड एक कन्वर्ट टू टेक्स्ट इन टेबल टेक्स्ट द कन्वर्ट कोल दिन हम मख की वीडियो चरा टेक्स्ट टेबल द कन्वर्ट कोल kana नो दा आसान कमांड दी जिदे तक कोमा बाकी चिकम कमांड ये हमारा सालडी पर कन्वर्ट टेक्स्ट टू टेबल की कड़ी दी उस टेबल टू टेक्स्ट कन्वर्ट कोल ली यानी टेबल से टेक्स्ट द कन्वर्ट कोल ली पदे कमांड माने जग लेको दल लगे जरा आजम पर कम शक्ल के तक कन्वर्ट के पर टैब सरे कन्वर्ट के पैराग्राफ सरे कन्वर्ट के कॉमा सरे कन्वर्ट के नो टैब सही दी टैब जवाब ला और के बटो ओके ना पस सो गोरे दल दे जमुंगा टेबल से शो कन्वर्ट टेबल हम कन्वर्ट टू प्रोग्राम राल पीस पर पीस राल तो इसे भी करना नोर कमांड्स पे आठ नंबर ऑटोमेटिक खत्ती कन्वर्टिंग दौरान की आहो मंग न दे लगो ले मैनुअली वो कचर तो दामंगा मैनुअली लगो का बिना खत्मी की ना लाइक फॉर एग्जांपल तो गोरे मैं सो दूसरे पे और नंबर लिखम दरा पारा 1 2 3 4 5 6 उस इंशाल्लाह ना कोई ना मसला दिल तराशे डिजाइन था और पदे के लेआउट तराशे कन्वर्ट टू टेक्स्ट वाले जस्ट ओके ठीक है खदाशान वापस भी बल कमांड फार्मूला युदाउ कम का सब है द कमांड फार्मूला कमांड प्लस प्रॉपर्टी कमांड इंशाल्लाह पर नेक्स्ट वीडियो के बाद टेबल खत्म